नमस्कार जय जगन्नाथ शुभ सकाळ आज हूँ डिसेम्बर 19 तारिख शुक्रवार आज दिन अनेक गुरुत्वपूर्ण खबर आसी तेणु भिडियो को शेष पर्यंत देखा मोर आपण को अनुरोध तेबे आसंतु आज दिन कोटी बड़ खबर उपर नजर पकाइबा भिडियो भल लगिले आपण भल पाइबा स्वरूप गोटे गोटे लाइक निश्चित करदेवे एथिसह आपण केउ जिल्लार एही खबर देखुचंती कमेंट करी जणाइदेवे आजिर प्रथम खबर लोकसभा रे पारित हला बीबीजी रामजी बिल कागजपत्र चिरी फिंगी देले विरोधी प्रबल विरोध मध्य लोकसभा रे जी रामजी बिल पारित होईछि हेले विरोधी दल बिल पास हेबा परे प्रबल हट्टगोल सृष्टि करथिले बिल रो कागजपत्र चिरी फिंगी देइछंती गृहर परिवेश एते उत्तेजनापूर्ण हो जाइतिला जे गृह कार्य को आज पर्यंत स्थगित रखिबा पे निष्पत्ति निया जाइछि परवर्ती खबर बांग्लादेश विरोध रे बड़ कार्यानुष्ठान ढाका रे थिबा दुई भिसा केंद्र को बंद कला भारत एवं बांग्लादेश मध्य धीरे धीरे तिक्त हेउछि संपर्क एहारी मध्य बांग्लादेश विरोध रे बड़ पदक्षेप नेइछि भारत बांग्लादेश ढाका रे थिबा राजशाही एवं खुलना रे दुईटी भिसा आवेदन केंद्र को बंद करिछि भारत आईवीएसी वेबसाइट रे एक सरकारी विज्ञप्ति रे लेखा जाइछि चालिथिबा सुरक्षा परिस्थिति को दृष्टि रखि आमे आपण को दृष्टि को आनिबा को चाहुछु जे आईवीएसी राजशाही एवं खुलना बंद रहिबो दाखल पाई नियुक्ति स्लॉट बुक करथिबा समस्त आवेदनकारी को परवर्ती समय एक स्लॉट दिया जीवो परवर्ती खबर अमेरिका रु आसिला रोमियो हेलिकॉप्टर भारतीय नौसेना यार द्वितीय MH-60R हेलिकॉप्टर स्क्वाड्रन INS 335 ओस्पेरी को डिसेम्बर 17 रे गोवार INS हिंसा ठारे नियोजित करथिला जहा यार सामुद्रिक निरीक्षण एवं बोर्डमाइन विरोधी युद्ध क्षमतार एक प्रमुख विस्तार को चिन्हित करथिला गोवार नोभाल बेस रे विधिवत भाव में नौसेना रे शामिल होइछ अत्याधुनिक MH-60R रोमियो हेलिकॉप्टर हिंद महासागर रे शत्रु पक्ष रे गतिविधि उपरे नजर रखिबा पई एही हेलिकॉप्टर एक बड़ अस्त्र साब्यस्त हेबो परवर्ती खबर स्टैच्यू ऑफ यूनिटी रो स्थापित राम सुतारंक परलोक विश्वर सबठारु उच्च प्रतिमूर्ति गुजरात रो स्टैच्यू ऑफ यूनिटी डिजाइन करथिबा पई जनाशुना प्रख्यात मूर्तिकार राम सुतारंक नोएडा स्थित बासभवन रे परलोक घटिछि संवाद संस्था पीटीआई रिपोर्ट करिछि तांकर बयस 100 वर्ष थिला एवं से वार्धक्य जनित रोग रे पीड़ित थिले गंभीर दुखर सहित आम आपण को जणाइबु जे मो पिता श्री राम भाजी सुतार 17 डिसेम्बर मध्यरात्रि आम बासभवन रे देहांत होईछि तांको पुओ अनिल सुतार कहिसंती परवर्ती खबर गोल्डन आवर रे पहुंचीबे रोगी खंडगिरी छकरू एम्स जाए तैयारी हेबो स्वतंत्र एम्बुलेंस कॉरिडोर एणिके ओ भिडो रे फसिबेनी कि बाटरे अटकिबेनी एम्स जाउथिबा एम्बुलेंस रोगी को सठिक समय हॉस्पिटल रे पहुंचाइबा पय उभय केंद्र और राज्य सरकार करिसंती मास्टर प्लान खंडगिरी छकरू एम्स जाए स्वतंत्र एम्बुलेंस कॉरिडोर तैयारी हेबो सर्विस रोड को प्रशस्त करा जिवो जेउठी आवश्यक पड़िबो ड्रेन घुंचिबो जमी अधिग्रहण मध्य हेबो खंडगिरी छकरू एम्स जाए पूरा रास्ता को 3 लेन रे परिणत करा जिवो एथिरु गोटिए लेन संपूर्ण भाव में एम्बुलेंस गमनागमन पई रहिबो ए कॉरिडोर को हलदिया रंग रे चिन्हट करा जिवो परवर्ती खबर खोलिला अपार्टमेंट बाट एणिकी मात्र 20,000 टंका रजिस्ट्रेशन फी रे सोसाइटी हाथ को आसीबो जमी मालिकाना खोलिला अपार्टमेंट रजिस्ट्रेशन बाट अपार्टमेंट रो कॉमन एरिया रजिस्ट्रेशन पई दर धार्य एणिकी मात्र 20,000 टंका रजिस्ट्रेशन फी रे सोसाइटी हाथ को आसीबो जमी मालिकाना एने प्रकाश पाइछि विज्ञप्ति अपार्टमेंट किना बिका समय कॉमन एरिया सोसाइटी ना रे रजिस्ट्रेशन करबा को बाध्यतामूलक रजिस्ट्रेशन फी धार्य होई नथिला ए अर्थ बिल्डर ना सोसाइटी खर्च करबो ताकु नै विवाद लागि रहितिला फल रे सोसाइटी ना रे जमी मालिकाना ट्रांसफर होई पारु नथिला एहा उपरे पूर्णच्छेद पड़िछि राजस्व विभाग पक्षरु ओडिशा अपार्टमेंट ओनरशिप एक्ट 2023 रे संशोधन करा जायछि परवर्ती खबर फांसी खुंट रे झुलिबो अभियुक्त मृत्यु दंड पर राष्ट्रपति देले स्वीकृति फांसी खुंटरे झुलिब नाबालिका अभियुक्त मृत्युदंड पर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू स्वीकृति देइछंती दोषी राजक्षमा आवेदन को प्रत्याख्यान करिछंती राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 2012 मसीह महाराष्ट्र जड़े 2 वर्षर शिशुकन्या को चॉकलेट दे अपहरण कर दुष्कर्म एवं करथिला अभियुक्त रवि अशोक घुमेरा एई मामलार शुणाणी करी सुप्रीम कोर्ट 2019 रे अक्टोबर 3 तारिख रे दोषी को फांसी दंड रे दंडित करथिले एहा परे अभियुक्त रवि राष्ट्रपति निकट रे क्षमा प्रार्थना पई निवेदन करथिला जाहाकू राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू प्रत्याख्यान करि देइछंती 2022 मसीह रे द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति पद ग्रहण करिबा परे तांको द्वारा एहा तृतीय क्षमा आवेदन खारज होईछि परवर्ती खबर बीसीसीआई रो बड़ निष्पत्ति पाग देखि प्रस्तुत हबो मैच शेड्यूल लखनऊ रे भारत एवं दक्षिण अफ्रिका मध्य
ଖେଳାଯିବାକୁ ଥିବା ଚତୁର୍ଥ ଟି20 ମ୍ୟାଚ୍ ଘନ କୁହୁଡି ଯୋଗୁଁ ବାତିଲ ହୋଇଯାଇଛି। କୁହୁଡି ଯୋଗୁଁ ଟସ୍ ମଧ୍ୟ ପଡିପାରି ନଥିଲା। ମ୍ୟାଚ୍ ବାତିଲ ହେବା ପରେ ଷ୍ଟାଡିୟମରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ହଜାର ହଜାର ପ୍ରଶଂସକଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅସନ୍ତୋଷ ଦେଖା ଦେଇଥିଲା। ଏହି ଘଟଣା ପରେ ଏବେ ବିସିସିଆଇ ଏକ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ଭବିଷ୍ୟତରେ ମ୍ୟାଚ୍ ସିଡ୍ୟୁଲ ବା କାର୍ଯ୍ୟସୂଚୀ ପ୍ରସ୍ତୁତ କଲାବେଳେ ବୋର୍ଡ ପାଗ ଏବଂ ପ୍ରଦୂଷଣକୁ ଗୁରୁତର ସହ ବିଚାର କରିବ ବୋଲି କହିଛି। ବିସିସିଆଇ ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ରାଜୀବ ଶୁକ୍ଲା ଏକ ସାକ୍ଷାତକାରରେ କହିଛନ୍ତି ଯେ ମ୍ୟାଚ୍ ବାତିଲ ହେବା ଅତ୍ୟନ୍ତ ନିରାଶାଜନକ। ପ୍ରସ୍ତୁତି ଶେଷ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଶେଷ ମୁହୂର୍ତ୍ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିରୀକ୍ଷଣ କରାଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଘନ କୁହୁଡି ଯୋଗୁଁ ଖେଳ ବାତିଲ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ନ୍ୟାସନାଲ ହେରାଲ୍ଡ ମାମଲା ବିଜେପି ବିରୋଧରେ କଂଗ୍ରେସର ଗର୍ଜନ। ନ୍ୟାସନାଲ ହେରାଲ୍ଡ ମାମଲାରେ କୋର୍ଟଙ୍କ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ଦ୍ଦେଶ। କଂଗ୍ରେସ ଏହାକୁ ସତ୍ୟର ବିଜୟ ବୋଲି ଅଭିହିତ କରିଛି। ଦୀର୍ଘ 10 ବର୍ଷ ଧରି ସୋନିଆ ଗାନ୍ଧୀ ଏବଂ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀଙ୍କ ସମେତ କଂଗ୍ରେସ ଦଳ ବିରୋଧରେ ବିଜେପି ଚଳାଇଥିବା ଅପପ୍ରଚାର ଅନ୍ତ ଘଟିଛି ବୋଲି ନେତାମାନେ ମତ ଦେଇଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ରୀୟ ତଦନ୍ତକାରୀ ସଂସ୍ଥାଗୁଡ଼ିକୁ ବିଜେପି ନଜର ରାଜନୈତିକ ଅସ୍ତ୍ର ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରୁଥିବା ଅଭିଯୋଗର ପର୍ଦ୍ଦାଫାଶ ହୋଇଛି ବୋଲି କଂଗ୍ରେସ ଦାବି କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଯୁଦ୍ଧରେ ଭାରତୀୟ ଛାତ୍ର ମୃତ। ରୁଷିଆ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧରେ ଭାରତୀୟ ଛାତ୍ର ମୃତ। ପାଠ ପଢିବାକୁ ଯାଇଥିଲେ ହେଲେ ଯୁଦ୍ଧରେ ଚାଲିଗଲା ଜୀବନ। ରୁଷିଆ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧରେ ରାଜସ୍ଥାନର ଯୁବକ ଅଜୟ ଗୋଦ୍ରାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ରାଜସ୍ଥାନର ବିକାନେର ଜିଲ୍ଲାର ଅର୍ଜନସର ଗାଁର 22 ବର୍ଷୀୟ ଯୁବକ ଅଜୟ ଗୋଦ୍ରା ରୁଷିଆ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧରେ ପ୍ରାଣ ହରାଇଛନ୍ତି। ପାଠ ପଢିବା ପାଇଁ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଭିସାରେ ନଭେମ୍ବର 2024ରେ ରୁଷିଆ ଯାଇଥିବା ଅଜୟଙ୍କୁ ଏଜେଣ୍ଟମାନେ ଠକି ଜବରଦସ୍ତ ରୁଷ ସେନାରେ ଭର୍ତ୍ତି କରିଥିଲେ। ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରକୁ ଅଜୟଙ୍କୁ ଜବରଦସ୍ତ ଠେଲି ଦିଆଯାଇଥିବା ଅଭିଯୋଗ ହୋଇଥିଲା। ଗତ ସେପ୍ଟେମ୍ବର 22ରେ ଶେଷ କଲରେ ଅଜୟ ପରିବାରକୁ କହିଥିଲେ, ଆମକୁ ଫ୍ରଣ୍ଟ ଲାଇନରେ ପଠାଇ ଦିଆଯାଇଛି, ସାଥୀମାନେ ମରୁଛନ୍ତି, ମୋ ଜୀବନ ବିପଦରେ। ଡିସେମ୍ବର 17ରେ ତାଙ୍କ ମୃତଦେହ ରୁଷ ୟୁନିଫର୍ମ ସହ ଦିଲ୍ଲୀରେ ପହଞ୍ଚିଛି। ଗାଁରେ ଶେଷକୃତ୍ୟ କରାଯାଇଥିବା ବେଳେ ପରିବାରରେ ଶୋକର ଲହରୀ ଖେଳି ଯାଇଛି। ଏମିତି ଅନେକ ଭାରତୀୟ ଯୁବକ ଠକାମିର ଶିକାର ହେଉଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ସେନା ପୋଷାକରେ ଆତଙ୍କବାଦୀ। ଜମ୍ମୁ କାଶ୍ମୀର ସାମ୍ବାରେ 3 ସନ୍ଦିଗ୍ଧ ଆତଙ୍କବାଦୀ। ହାଇ ଆଲର୍ଟରେ ସୁରକ୍ଷା ବାହିନୀ। ଜମ୍ମୁ କାଶ୍ମୀର ସାମ୍ବା ଜିଲ୍ଲା ଅନ୍ତର୍ଗତ ମାନସ ଜଙ୍ଗଲରେ ଜଣେ ସ୍ଥାନୀୟ ବ୍ୟକ୍ତି 3 ଜଣ ସନ୍ଦିଗ୍ଧ ଆତଙ୍କବାଦୀଙ୍କୁ ଦେଖିଥିବା କହିଛନ୍ତି। ଜଣେ ସେନା ୟୁନିଫର୍ମରେ ଏବଂ ଅନ୍ୟ 2 ଜଣ କଳା ପୋଷାକରେ ବ୍ୟାକଅପ୍ ଓ ବନ୍ଧୁକ ସହିତ ଥିଲେ। ଲୋକଙ୍କୁ ସେମାନେ ଇସାରାରେ ପାଖକୁ ଡାକିଥିବାରୁ ଭୟରେ ପଳାଇ ପୋଲିସକୁ ଖବର ଦେଇଛନ୍ତି। ପୋଲିସ, ସେନା ଓ ସିଆରପିଏଫ୍ ସର୍ଚ୍ଚ ଅପରେସନ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଧଉଳି ଗଣ ମାମଲା ମୁଖ୍ୟ ଅଭିଯୁକ୍ତ ଗିରଫ। ଧଉଳି ଗଣ ମାମଲାର ମୁଖ୍ୟ ଅଭିଯୁକ୍ତ ସତ୍ୟ ପ୍ରକାଶ ହାତୀ ଅରଫ ଜୋକର ଗିରଫ ହୋଇଛି। ଜୋକରକୁ ଗଞ୍ଜାମରୁ ଗିରଫ କଲା କମିଶନରେଟ ପୋଲିସର ସ୍ପେଶାଲ ସ୍କ୍ୱାଡ। ଦୁଷ୍କର୍ମ ଘଟଣା ପରେ ଜୋକର ପ୍ରଥମେ ଖୋର୍ଦ୍ଧାରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଥିଲା, ପରେ ଗଞ୍ଜାମ ଚାଲି ଯାଇଥିଲା। ଜୋକରକୁ ଖୋଜି ଖୋଜି ନାକରେ ପାଣି ପିଇଥିଲା ପୋଲିସ। ଶେଷରେ ଗଞ୍ଜାମରେ ଲୁଚିଥିବା ବେଳେ ତାକୁ କାବୁ କରିଛି। ତେବେ ଜୋକର ଜଣେ ପେଶାଦାର ଅପରାଧୀ। ତା ନାଁରେ ପୂର୍ବରୁ 15ଟି ମାମଲା ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଟଳିଲେ 3 ମାଓବାଦୀ। ଛତିଶଗଡ଼ ସୁକମାରେ ସୁରକ୍ଷା କର୍ମୀଙ୍କ ଗୁଳିରେ 3 ମାଓବାଦୀ ସଫା। ଉଭୟ ପକ୍ଷଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏବେ ମଧ୍ୟ ଜାରି ରହିଛି ଗୁଳି ବିନିମୟ। ସୁକମା ଗୋଲାପଲ୍ଲୀ ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ଜଙ୍ଗଲରେ ମାଓବାଦୀଙ୍କ ଉପସ୍ଥିତି ନେଇ ସୂଚନା ମିଳିବା ପରେ ଆକ୍ସନ ମୋଡକୁ ଆସିଥିଲା ଡିଆର୍ଜି ଟିମ୍। ଏହି ସମୟରେ ଉଭୟ ପକ୍ଷଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗୁଳି ବିନିମୟ ହୋଇଥିବା ବେଳେ 3 ଜଣ ମାଓବାଦୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 8 ମାସରେ 10 ଯୁଦ୍ଧ ରୋକିଛି, ପୁଣି ଯୁଦ୍ଧ ବନ୍ଦ କରିବାର ଶ୍ରେୟ ନେଲେ ଟ୍ରମ୍ପ। ଆମେରିକା ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ପୁଣି ଥରେ 10 ମାସରେ 8ଟି ଯୁଦ୍ଧ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ନିଜକୁ ଶ୍ରେୟ ଦେଇଛନ୍ତି। ଆଉ ଏହାର ସଫଳତା ପଛରେ ଟାରିଫକୁ ମୁଖ୍ୟ କାରଣ ବୋଲି ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। ଆମେରିକାକୁ ସମ୍ବୋଧିତ କରି ଟ୍ରମ୍ପ ପୁଣି ଥରେ କହିଛନ୍ତି, ଟାରିଫ ହେଉଛି ତାଙ୍କର ଇଂରାଜୀରେ ସବୁଠାରୁ ପ୍ରିୟ ଶବ୍ଦ। ସେ ପୂର୍ବତନ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଜୋ ବାଇଡେନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ପଦ ଛାଡ଼ିବା ସମୟରେ ଅବ୍ୟବସ୍ଥା ଛାଡ଼ି ଯାଇଛନ୍ତି ବୋଲି କହି ଟାର୍ଗେଟ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିଧାୟକଙ୍କ ଦରମା ବୃଦ୍ଧି ପୁନର୍ବିଚାର ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ। ବିଧାୟକ ଦରମା ବୃଦ୍ଧି ପୁନର୍ବିଚାର ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ଦିଆଯାଇଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଲିଖିତ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଛନ୍ତି ବିଜେପି ବିଧାୟକ। ଲୋକମତକୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ପୁନର୍ବିଚାର ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ଦିଆଯାଇଥିବା କହିଛନ୍ତି ସଂସଦୀୟ ବ୍ୟାପାର ମନ୍ତ୍ରୀ ମୁକେଶ ମହାଲିଙ୍ଗ। ଗୁରୁବାର ଅନୁଷ୍ଠିତ ବିଜେପି ବିଧାୟକ ଦଳ ବୈଠକରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏହି ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଭାରତୀୟ ଔଷଧ ରପ୍ତାନୀରେ ରେକର୍ଡ ବୃଦ୍ଧି। ତୃତୀୟ ସ୍ଥାନରେ ଭାରତ। ଭାରତର ଔଷଧ କ୍ଷେତ୍ର ବିଶ୍ୱ ସ୍ତରରେ ନିଜର ଶକ୍ତି ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି। 2024-25ରେ ଏକ ଦୃଢ଼ ରପ୍ତାନୀ ଅଭିବୃଦ୍ଧି ହାସଲ କରିଛି। ବାଣିଜ୍ୟ ସଚିବ ରାଜେଶ ଅଗ୍ରୱାଲଙ୍କ ଅନୁସାରେ ଦେଶର ଔଷଧ ରପ୍ତାନୀ ଚଳିତ ବର୍ଷ ନୂତନ ଉଚ୍ଚତାରେ ପହଞ୍ଚିଛି, ଯାହା 9%ରୁ ଅଧିକ ହାରରେ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ନୂତନ ସରକାରୀ ନୀତି ଏବଂ ଉନ୍ନତ ଉତ୍ପାଦନ କ୍ଷମତା ଏହି କ୍ଷେତ୍ରକୁ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ସ୍ତରରେ ଏକ ନିର୍ଭରଯୋଗ୍ୟ ଅଂଶୀଦାର କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଏଥର ଗଣତନ୍ତ୍ର ଦିବସରେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ହେବେ ୟୁରୋପ ସଂଘର ଶୀର୍ଷ ନେତା। ଭାରତ ଗଣତନ୍ତ୍ର ଦିବସ 2026 ପାଇଁ ଏକ ଐତିହାସିକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ଏଥର
यूरोपीय संघ यूरो शीर्ष नेता यूरोपीय कमिशन अध्यक्ष उर्सुला भन डेर लयन एवं यूरोपीय परिषद अध्यक्ष आंटोनियो कोस्टा को मुख्य अतिथि भाव में निमंत्रण कराजिबो। कौनसी अंतर्जातीय संगठनर दुई शीर्ष नेता भारतर प्रतिष्ठित जातीय कार्यक्रम एकाठी जोगदेवा प्रथम हेबो। परवर्ती खबर ओमान प्रधानमंत्री मोदी ग्रहण कले सर्वोच्च पुरस्कार। त्रिराष्ट्रीय गस्तरे जाइथिबा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुरुवार ओमान पहुंची। एही अवसर में तांको ओमान तरफरु सर्वोच्च नागरिक पुरस्कार सम्मानित करा जायछि। एही गस्त समय भारत एवं ओमान मध्य एक वाणिज्यिक राजीनामा स्वाक्षरित होइछि। एही राजीनामा दु देश मध्य द्विपाक्षिक संपर्क को आउरी मजबूत करिबो। प्रधानमंत्री प्रथमे जोर्डान गस्त करथिले, सेठारु इथियोपिया जाइथिले। गुरुवार गस्तर शेष दिवस रे प्रधानमंत्री ओमान रे पहुंची। ओमान राजा हाइथाम बिन तारिक सह आलोचना करथिले। एही अवसर रे तारिक मोदी को सर्वोच्च नागरिक सम्मान ऑर्डर ऑफ ओमान सम्मान रे सम्मानित करथिले। परवर्ती खबर 10म स्थान को खसिले सूर्य कुमार। भारतीय टी20 दलर अधिनायक सूर्य कुमार यादव गत किछि मास हेब खराब फॉर्म दे गति करुछंती, जहा तांको कैरियर रो मान्यता उपरे प्रभाव पकाइछि। 4 वर्ष पर सूर्य कुमार आईसीसी टी20 बैटिंग मान्यतार 10म स्थान को खसी आसिछंती। आईसीसी पक्षरु बुधवार प्रकाशित टी20 बैटिंग मान्यतारे सूर्य कुमार यादव 10म स्थान को खसी आसिछंती। दक्षिण आफ्रिका विपक्ष टी20 श्रृंखला सूर्य कुमार विफल हेबा परे मान्यतार गोटे स्थान तल को खसी आसिछंती। परवर्ती खबर 2026 कैलेंडर लोकार्पित। श्रीमंदिर प्रशासन पक्षरु 2026 इंग्राजी नुआ वर्ष अवसर में महाप्रभु फोटोचित्र थाई सदृश कैलेंडर प्रकाश पाइछि। कैलेंडर गुड़िकर प्रथम कॉपी को धनु संक्रांति अवसर में श्रीमंदिर में महाप्रभु को लागि होइछि। एही देवार्पण पर उभय कैलेंडर को विधिवत भाव में उन्मोचित करिसंती मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी। उभय कैलेंडर में बालुका कला पट्टचित्र, तालपत्र खोदेई एवं पारंपरिक पत्थर खोदेई चित्र माध्यम महाप्रभु विभिन्न बेश रथयात्रा संबंधी भव्य चित्र गुड़िक उपस्थापित करा जायछि। परवर्ती खबर टोल टैक्स आदाय करिबो एआई आ यात्री मानकु टोल प्लाजा सम्मुख रे अपेक्षा करिबाकु पड़िबो नाही। कारण टोल प्लाजा रे समय नष्ट को दूर करिबा पई केंद्र सरकार एबे एक एआई आधारित टोल आदाय व्यवस्था प्रचलन करिबा पई प्रस्तुत हेउछंती। परिवहन मंत्री नितिन गडकरी संसद रे कहिसंती जे सरकार 2026 शेष सुधा सारा देश में मल्टीलेन फ्री फ्लो टोलिंग सिस्टम कार्यकारी करिबा पई लक्ष्य रखिसंती। एही व्यवस्था वर्तमान फास्टैग सिस्टम ठारू एक पदक्षेप उपरको हेबो, जहा द्वारा गाड़ी चलुथिबा समय टोल कटा जिवो, जहा यात्रा को संपूर्ण सुगम करिवो। परवर्ती खबर बॉम्बे हाईकोर्ट को बोमा धमक। बॉम्बे उच्च अदालत को बोमा धमक दिया जायछि। फलस्वरूप न्यायालय परिसर में आतंक सृष्टि होइछि। सुरक्षा दृष्टि मुंबईर बांद्रा एवं एस्प्लानेड अदालत समेत अन्य अदालत को खाली कर दिया जायछि। दक्षिण मुंबईर फोर्ट अंचल में अवस्थित बॉम्बे उच्च अदालत को इमेल जोगे बोमा धमक दिया जायछि, जहा पर अदालत परिसर में आतंक खेली जाइतिला। परवर्ती खबर जेल जगिबो एआई कैमेरा। जेल पाचेरी लागिबो अत्याधुनिक एआई कैमेरा। पाचेरी डे बंदी खसिबा को उद्यम कले बाजी उठिबो साइरन। जेल पाचेरी डे अनेक बंदी फेरार हेउथिबा बेले एहाकु रोकिबा लागि बड़ पदक्षेप नेबाकु जाउछि जेल विभाग। कटक चौद्वार जेल रु 2 दुर्दांत अपराधी फेरार मारिबा परे एबे जेल विभाग पशिछि चेता। एणिकी जेल सुरक्षा मुतयन रहिबो एआई कैमेरा। 18टी जेल लागिबो प्राय 300 एआई कैमेरा। एथिरे खर्च हेबो प्राय 2 कोटी टंका। परवर्ती खबर नौसेना घाटी निकटरू मिलिला चीन ट्राकर लागिथिबा पक्षी तदंत आरंभ। राज्यर उपकूलवर्ती सहर कारवार तटरे एक ईगल को ठाब करा जायछि। सेही प्रवासी ईगल शरीर रे एक चीन जीपीएस ट्रैकिंग डिवाइस मिलिछि। एही पक्षीटी कारवार थिमाक्सा गार्डन पछरे देखा जायतिला। कारवार भारत पय रणनीतिक भावरे बहुत गुरुत्वपूर्ण, कारण एठारे प्रमुख नौसेना घाटी रहिछि। एही घटना को गंभीरतार सह नै वन विभाग, स्थानीय पुलिस एवं नौसेना मिलित तदंत आरंभ करिसंती। परवर्ती खबर प्रतिक्रिया रखिला टाटा पावर, निज मुंडरू छड़ाइला दोष। एडिशनल सिक्यूरिटी डिपोजिट बाबद टीपीसीओडीएल सीओ को सूचना। एडिशनल सिक्यूरिटी डिपोजिट किछि नुआ कथा नुहे, यह पूर्व मध्य थिला इलेक्ट्रिसिटी एक्ट 2003 नियम रे करछु। यह एक रेगुलेटर बिजनेस बोली कहिसंती सीओ अरविंद सिंह। जो सिक्यूरिटी डिपोजिट निया जाउछि ताहा उपरे क्रेडिट इंटरेस्ट देउछु। परवर्ती खबर कर्मश्री योजना को महात्मा गांधी को नाम रे नामित कले ममता बनर्जी।
ପଶ୍ଚିମବଙ୍ଗର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମମତା ବାନାର୍ଜୀ ଗୁରୁବାର କହିଛନ୍ତି ଯେ ତାଙ୍କ ସରକାର ରାଜ୍ୟର ଗ୍ରାମୀଣ ଚାକିରି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କର୍ମଶ୍ରୀକୁ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ନାମରେ ନାମିତ କରିବ। ସେ କେନ୍ଦ୍ରର ବିଜେପି ସରକାର 20 ବର୍ଷ ପୁରୁଣା ମନରେଗା ଯୋଜନାକୁ ଭିବିଜି ରାମଜୀ ଯୋଜନା ସହିତ ବଦଳାଇବାକୁ ଘୋଷଣା କରିଥିବା ବେଳେ ତାହାର ଜବାବରେ ମମତା ଏପରି କରିଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଏହି ଘୋଷଣା ପରେ ବିରୋଧୀ ଦଳ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ଅପମାନ ହୋଇଥିବା ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି। ଏପରି ସ୍ଥିତିରେ ମମତା ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ନାମକୁ ବ୍ୟବହାର କରି ବିଜେପିକୁ ଜବାବ ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ନେତାଙ୍କୁ ମିଳିବ ବନ୍ଧୁକ। ବାଂଲାଦେଶରେ ଆସନ୍ତା ଫେବୃଆରୀ ମାସରେ ନିର୍ବାଚନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ତା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀକାଳୀନ ୟୁନିଟ୍ ସରକାର ଏକ ଅଜବ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ନିର୍ବାଚନରେ ଛିଡା ହେଉଥିବା ପ୍ରାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ବନ୍ଧୁକ ଲାଇସେନ୍ସ ମିଳିବ, ଅର୍ଥାତ୍ ସେମାନେ ବନ୍ଧୁକ ରଖିପାରିବେ। କେବଳ ପ୍ରାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ନୁହେଁ, ବିଶିଷ୍ଟ ରାଜନୈତିକ ନେତାମାନେ ମଧ୍ୟ ବନ୍ଧୁକ ଲାଇସେନ୍ସ ପାଇପାରିବେ। ସୁରକ୍ଷା ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ସରକାରୀ ନିଷ୍ପତ୍ତିକୁ ଜରୁରୀ ବୋଲି କହୁଥିବା ବେଳେ ବିରୋଧୀ ଦଳ, ନିର୍ବାଚନ ବିଶେଷଜ୍ଞ ଏବଂ ମାନବାଧିକାର ସଂଗଠନ ଏହାକୁ ଏପରି ଏକ ପଦକ୍ଷେପ ବୋଲି ବିବେଚନା କରିଛନ୍ତି ଯାହା ନିର୍ବାଚନୀ ହିଂସାକୁ ଆହୁରି ବୃଦ୍ଧି କରିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଶାନ୍ତି ଆଲୋଚନା ପୂର୍ବରୁ ପୁଟିନଙ୍କ ଚେତାବନୀ। ରୁଷ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଭ୍ଲାଦିମିର ପୁଟିନ କଡ଼ା ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି। ୟୁକ୍ରେନ ସହ ଯଦି ଶାନ୍ତି ଆଲୋଚନା ବିଫଳ ହୁଏ ତେବେ ଏହାର ଅଞ୍ଚଳଗୁଡ଼ିକୁ ସୈନ୍ୟବଳରେ ଦଖଲ କରିବ ରୁଷିଆ। ସେନା ଅଧିକାରୀଙ୍କ ବାର୍ଷିକ ବୈଠକରେ ପୁଟିନ ଏହି ବଡ଼ ଧମକ ଦେଇଛନ୍ତି। ରୁଷ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ଏବେ ନୂଆ ମୋଡ଼ ନେବା ଆଶଙ୍କା ଦେଖାଦେଇଛି। ଗୋଟିଏ ପଟେ ଶାନ୍ତି ପାଇଁ ପ୍ରୟାସ ଚାଲିଥିବା ବେଳେ ଅନ୍ୟପଟେ ପରସ୍ପର ଉପରେ ମିଜାଇଲ ମାଡ଼ ଜାରି ରଖିଛନ୍ତି ଦୁଇ ଦେଶ। ଏହାରି ଭିତରେ ରୁଷ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଭ୍ଲାଦିମିର ପୁଟିନ ଦେଇଛନ୍ତି ବଡ଼ ଚେତାବନୀ। ଯଦି ୟୁକ୍ରେନ ସହ ଶାନ୍ତି ଆଲୋଚନା ବିଫଳ ହୁଏ ତେବେ ଏହାର ଅଧିକୃତ ଅଞ୍ଚଳଗୁଡ଼ିକୁ ସୈନ୍ୟବଳରେ ଦଖଲ କରିବ ରୁଷିଆ।